जोहार सिमडेगा। नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में राउर मन का स्वागत है। मोए सुमन लकड़ा राउर मन के बीच में उपस्थित हूँ। जिला कर सब छोट बड़ समाचार कर संगे राउरे मन हमार न्यूज चैनल में नवा ही हले चैनल के सब्सक्राइब कर ले और संगे संगे लाइक शेयर और कमेंट भी जरूर करब। जमशेदपुर से रांची एयरपोर्ट घुरे पहर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का स्वागत झारखंड कर मुख्यमंत्री हेमंत सोरेन द्वारा करल गेलक। स्वागत कर मौका में मुख्यमंत्री हेमंत सोरेन झारखंडी सोल और भगवान बुद्ध कर प्रतिमा प्रधानमंत्री के भेंट कर लें। प्रधानमंत्री संग हजारीबाग का सांसद मनीष जायसवाल भी उपस्थित रहे। मौसम खराब होकर चलते प्रधानमंत्री जमशेदपुर बाई कार गए। प्रधानमंत्री के जमशेदपुर में वंदे भारत ट्रेन कर उद्घाटन करे रहे। एक संगे संगे कई गो योजना कर लाभ जमशेदपुर वासी मन के देख रहे। जमशेदपुर कर गोपाल मैदान में एगो सभा कर आयोजन करल जाए रहे, जहां जमशेदपुर वासी मन प्रधानमंत्री का स्वागत कर लें। आज झारखंड के हजारों गरीबों, इनमें से ज्यादातर घर मेरी माताओं बहनों के नाम पर है। कर्मा पूजा के दिन बहनें अपने भाई की लंबी आयु के लिए प्रार्थना करती है। आज आपका ये भाई अपनी बहनों को अपने पक्के घर का उपहार देकर धन्य हो गया है। पाकटाण प्रखंड कर काड़ामुखा स्थित कुरुस टोंगरी में कुरुस विजय पर्व धूमधाम से मनाल गेलक। कुरुस पहाड़ में कुरुस उपासना करल गेलक। एक बाद एगो सांस्कृतिक कार्यक्रम का संगे एकर समापन करल गेलक। कुरुस विजय पर्व कर मौका में Victor general father Ignatius Tete कर अगुवाई में एगो मिस्सा पूजा कर आयोजन करल जाए रहे, जेकर में सहयोग father Gabriel Dungdung, father Rajesh, father Xavier, father Peter सहित दर्जनों पुरोहित मन द्वारा करल गेला। कार्यक्रम के दौरान जिला परिषद सदस्य जोशीमा खाखा भी मूल रूप से उपस्थित रहे। कुरुस विजय पर्व कर मौका में अपन संबोधन में फादर इग्नासियस कहलें कि कुरुस ख्रिस्त मन लागिन मुक्ति, आशा, प्रेम, शांति और आज्ञाकारिता कर प्रतीक है के जेके ख्रिस्त मन अपन पवित्र क्रूस कर महापर्व कर रूप में मनायना। यह क्रूस से यीशु मसीह द्वारा हमरे के मुक्ति देवाल जाए रहे। हमरे के उनकर प्रेरणा लेते समाज कर कल्याण कर काम करे चाहिए। प्रकृति पर्व करम पूरे धूमधाम से मनाल गेलक। गोटे झारखंड राज्य में भाई कर खुशहाली लगिन सो बहिन मन उपास राखते भाई कर सुख समृद्धि लगिन कामना कर लें। गोटे जिला सहित गोटे प्रखंड कर गांव गांव में करम डाल कर पूजा करते रात भर करम राजा का सेवा करते सो बहिन मन नाचते गाते दिखलाई। इस एक क्रम में सलडेगा सरना स्थित पूजा कर आयोजन समिति द्वारा डीडीसी दीप दोराईबुरु, एसडीओ मन तिर्की, एसडीपीओ पवन कुमार सहित और पदाधिकारी मन के न्योता देल जाए रहे। में 100 पदाधिकारी मन उपस्थित होई के करम पूजा कर आराधना करते कर खुशहाली कर कामना कर लें। मौका में डीडीसी संदीप दोराईबुरु उप जिलावासी मन के संदेश भी दिलें। संगे संगे एसडीओ सुमन तिर्की भी चिंता जाहिर करते आज झारखंड का संस्कृति के डीजे के प्रभाव से बचाए कर आह्वान कर लें। दीपं दर्शयामि त्रैलोक्यतिमिरापहं श्रीकर्मदेवाय नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे।